कि दावा ना मनुआ मनो रोपने के जरिया माई के मंदिर भी अनपढ़ लोग गा के चल गइले। उ गीत भोजपुरी के धरोहर बनल बा। आज के भोजपुरी में पढ़ल लिखल लोग गीत गावता। 10 दिन में गीत बंगाल के खाड़ी में गिर जाते। अनपढ़ लोग कैसे गौले तो देखई किया रे दावना बड़ू बाबा रबड़ू आर रोपन की अरिया माई के मंदिरिया रे भिरिया गह गह करे फूलावरिया माई के मंदिरिया भिरिया ए ओम प्रकाश बाबा ये अनपढ़ लोग के गीत बा। एकरा के कैसे लोग गावत रहल हो कैसे देखे अब हमारा तिवारी जी तेरे में नचनी है तो हमरो दिखाए के परी हल्का जिया जिया ये बड़की माई हम कलाकारी दिखाते हैं तोर बड़की माई लगे ई कला है। हम फलाने को कला को खींच करके आपके सामने परोस रहे हैं, कलाकारी है। ऐसे कहे के बाद कि दावा ना मनुआ मनो रोपने के जरिया माई के मंदिर भी दावा ना हो रोपने के जरिया माई के मंदिर लेकिन नहीं जब भाबा है ओम प्रकाश बाबा दावा ना हो रोपने की अरिया माई का मंदिर गोह गोह करे फूलावरिया माई का मंदिर जिला पंचायत सदस्य दिग्विजय सिंह जी की ओर से 1000 रुपए के पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा। कहे के भाबा समाज की ओर से हार्दिक हार्दिक पुरस्कार हार्दिक प्रणाम करता नहीं। कहे के बाद ए माई किताबा ना मोरुआ के रखनी चरनिया हो ओय किताबा ना मोरुआ के रखनी
चरनी हो छकिया लवंगिया हमारी गंगा जी के पनिया हो छकिया लवंगिया हमारी गंगा जी के पनिया हो हर युग में हर किस्म के आदमी होला पुजारी जी हर युग में हर किस्म के आदमी होला आजो बन लो देख लीजिए लोग बैठल बना हर किस्म के आदमी हो पुरान जवान कमसीन तो पुरान लोग के भाव देखावत रहनी एकरे में कम उम्र के लोग रहे एवं प्रकाश बाबू वो लगे भाव देखावे लोढ़ी लोढ़ी फूलवा हमको हरनिया चरिया माई के मंदिर है लोढ़ी लोढ़ी फूलवा हमको हरनिया चरिया माई के मंदिर है फिर छचाते 12 पुरस्कार देनी गोल लगली आशीर्वाद के प्रतीक्षा साज देनी सुंदर हो से डरिया माई के मंदिर है भिरिया ए साज देनी सुंदर है से डरिया माई के प्रधान जी की ओर से पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम अंतिम पद में हम कहो जेही जेही से जिया सुतले मैया अति सुख निदिया रामा जेही से जिया सुतले मैया ए जेही से जिया सुतले मैया अति सुख निदिया रामा फूटली गिरिया ऐसे कहे के बाद मास्टर मुन्ना के देखलू खोल के नजरिया कहे सुदर्शन के बेरिया मास्टर मुन्ना के देखलू खोल के नजरिया कहे सुदर्शन के बेरिया ए बंद कैलू बजर के मरिया कहे सुदर्शन के बेरिया विनोद राय प्रधान जी को पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बंद कैलू बजर के मरिया
कहे सुदर्शन के बेरिया ए बद खइलू बाजार के बरिया कहे सुदर्शन के बेरिया